পূজা হ'ব নেকি? UCC মতে নাম প্ৰসংগ হ'ব নেকি? ই হিন্দুৰে হওক, ইছলামৰে হওক, খ্ৰীষ্টিয়ানৰে হওক বা কাষ্টমাৰী নীতিয়ে হওক, ডিজেল আৰু পেট্ৰলত আমি কম খৰচ কৰিম। लोगोफोर जोंनि आसामाव सेकेन्ड टाइमनि थाखाय डक्टर हिमन्त बिश्व शर्मा मामा बिथाङा चिफ मिनिस्टार जाखांनायनि उनाव बा आसामाव NDA गभर्नमेन्ट जाफिननायनि उनाव केबिनेटआव माखासे थिरांथा लाजेनबाय। थ' नोंथांमोना बयबो मिथिखादों नुखादों मेनलि UCC आरो माखासे पेट्रल डिजेलनि दाम बारिनाय आरो थांलाय फैलाय राहानि थाखाय माखासे केबिनेटनि गेजेरजों अफिसियेलि फोसावनानै होबाय। थ' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां, जोबोद इम्पर्टेन्ट आपडेट लानानै फैदों, नोंथांमोना जोबजासिम नायबा बुजियो। কোনো ধৰণৰ ধৰ্মীয় ৰীতি নীতি, কাষ্টমছ, ট্ৰেডিশ্যন এইকেইটাকো UCCৰ আওতাৰ পৰা সম্পূৰ্ণ বাহিৰত ৰখা হৈছে। আমাৰ মনত কিছুমানে প্ৰশ্ন কৰিব পাৰে যে এতিয়া UCC মতে পূজা হ'ব নেকি? UCC মতে নাম প্ৰসংগ হ'ব নেকি? এই ধৰণৰ প্ৰশ্নবিলাক যাতে উত্থাপন নহয় সেইকাৰণে UCCৰ পৰা ধৰ্মীয় পৰম্পৰাক সম্পূৰ্ণৰূপে বাহিৰত ৰখা হৈছে। তাৰমানে ৱে অফ প্ৰেক্টিচিং ৰিলিজিয়ন, নামাজ কেনেকৈ পঢ়িব লাগে তাত কোনো চৰকাৰৰ মতামত নাই, UCCয়ে তাক ডিল নকৰে। পূজা কেনেকৈ কৰিব লাগে সি UCCৰ ভিতৰত নপৰে। চক্ৰং বিয়া কেনেকৈ পাতিব লাগে, শিখৰ বিয়া কেনেকৈ পাতিব লাগে, এই কথাবিলাক UCCত নাহে। UCCত মাত্ৰ 4টা বিষয় আহিব। বিয়াৰ বাবে ন্যূনতম বয়স নিৰ্ধাৰণ হ'ব, পলিগেমি নাথাকিব, সম্পত্তিৰ অধিকাৰৰ ওপৰত থাকিব যে ছোৱালীয়েও সম্পূৰ্ণ অধিকাৰ পাব পাৰিব, লিভ ইন ৰিলেশ্যনশ্বিপৰ ওপৰত থাকিব। এই ধৰণে ধৰ্মীয় পৰম্পৰাক কোনো ধৰণে হস্তক্ষেপ নকৰাকৈ আন বিষয়সমূহতে UCC আহিব, যেনেকৈ এটাতকৈ অধিক বিয়া নকৰোৱা, সম্পত্তিৰ অধিকাৰ ছোৱালীলৈকে আগবঢ়োৱা, আমাৰ মেৰেজত কম্পালচৰি ৰেজিষ্ট্ৰেশ্যন প্ৰয়োজন বা বিবাহ বিচ্ছেদৰ নিয়ম কেনেকুৱা হ'ব। গতিকে UCCত এটা স্পষ্টীকৰণ হিচাপে মই আগবঢ়াইছোঁ যে জনজাতীয় লোকসকলক এই UCCৰ আওতাৰ সম্পূৰ্ণ বাহিৰত ৰখা হ'ব আৰু ধৰ্মীয় ৰীতি নীতি পৰম্পৰা সি হিন্দুৰে হওক, ইছলামৰে হওক, খ্ৰীষ্টিয়ানৰে হওক বা কাষ্টমাৰী নীতিয়ে হওক, এইবিলাক UCCৰ ভিতৰত নাহে। অৰ্থাৎ আগতে যেনেকৈ চলি আছিল সেইবিলাক তেনেকৈ চলি থাকিব। প্ৰধানমন্ত্ৰী নৰেন্দ্ৰ মোদী ডাঙৰীয়াই যোৱা কেইটামান দিনত ভাৰতৰ বিদেশী মুদ্ৰা সংৰক্ষণৰ কাৰণে আৰু অপব্যয় নকৰিবৰ বাবে ৰাজ্য চৰকাৰ আৰু দেশৰ জনগণক পৰামৰ্শ দিছিল। প্ৰধানমন্ত্ৰী ডাঙৰীয়াৰ পৰামৰ্শক সৰুগত কৰি আজি ৰাজ্য চৰকাৰে কেইবাটাও সিদ্ধান্ত গ্ৰহণ কৰিছে, যিকেইটা সিদ্ধান্ত মই আপোনালোকক ক'ব খুজিছোঁ। অহা 6 মাহ অসম চৰকাৰে কোনো নতুন গাড়ী মটৰ ক্ৰয় নকৰে, অৰ্থাৎ নতুন মন্ত্ৰীসকলকো অহা 6 মাহলৈকে নতুন গাড়ী দিয়া নহ'ব। আমাৰ বৰ্তমান যি পুৰণা গাড়ী আছে আমি সেই গাড়ীয়েদি আমাৰ কাম চলাব লাগিব। দ্বিতীয়তে অহা কালিৰ পৰা প্ৰযোজ্য হোৱাকৈ 6 মাহ কোনো চৰকাৰী বিষয়া নিজৰ খৰচতো বিদেশ ভ্ৰমণ নকৰিব। বহুত সময়ত মানুহে কয়, এজন অফিচাৰে কয় যে মই হলিডেত যাব খুজিছোঁ থাইলেণ্ড, ছিংগাপুৰ, আৰু আমি এইটো লিবাৰেলি আমি অনুমতি দিওঁ। কিন্তু বৰ্তমান 6 মাহৰ কাৰণে এক্সেপ্ট মেডিকেল ৰিজনক বাদ দি কোনো চৰকাৰৰ মন্ত্ৰী বা বিষয়াই বা কৰ্মচাৰীয়ে বিদেশ ভ্ৰমণ কৰিব নোৱাৰিব 6 মাহৰ কাৰণে, বোথ অফিচিয়েল এণ্ড পাৰ্চনেল। ৰাজ্যপালৰ পৰা আৰম্ভ কৰি আমাৰ প্ৰতিটো পৰ্যায়ৰ চৰকাৰী বিষয়া মন্ত্ৰীসকলৰ কনভয়সমূহ সৰু কৰা হ'ব, নিৰাপত্তাৰ দিশটোক বাদ দি। তাৰ এই গোটেই কনভয়খিনি আমি সংখ্যা হ্ৰাস কৰিবৰ কাৰণে
আজি আমি সিদ্ধান্ত লৈছোঁ মন্ত্ৰী হওক অফিচাৰ হওক বা মুখ্যমন্ত্ৰী হওক ৰাজ্যপাল হওক সকলোৰে কনভয়বিলাক ডাউন চাইজ কৰা হ'ব এটলিষ্ট ফৰ নেক্সট 6 মান্থ যোৱা বছৰৰ তুলনাত এই বছৰ অসম চৰকাৰৰ পেট্ৰল ডিজেল খৰচ যিটো চৰকাৰে আমি গাড়ীত খৰচ কৰোঁ ইট উইল বি কাট বাই 20% বাই ৰিডিউচিং টোৰ আৰু 2-4খন গাড়ী বেছিকৈ খৰচ নকৰি আমি চৰকাৰে যিমান টকাৰ তেল কিনে যোৱা বছৰৰ তুলনাত এই বছৰ আমি 20% ডিজেল আৰু পেট্ৰলত আমি কম খৰচ কৰিম আৰু এটা আজি আমি সিদ্ধান্ত লৈছোঁ যে অহা 6 মাহ অসম চৰকাৰে কোনো বিদেশী বস্তু ক্ৰয় নকৰিব মোবাইলে হওক কিবা আন যিকোনো আমাৰ বিভিন্ন সময়ত বিভিন্ন বস্তু আমি কিনি থাকোঁ অহা 6 মাহ আমি কোনো ধৰণৰ বিদেশী বস্তু ক্ৰয় নকৰোঁ চৰকাৰে পাব্লিকে কৰিব পাৰে চৰকাৰে আমি ক্ৰয় নকৰোঁ যাতে আমি বিদেশী মুদ্ৰা সঞ্চয় কৰিব পাৰোঁ অহা 6 মাহ সেমিনাৰ ৱৰ্কশ্বপ আমি একো নাপাতোঁ যাতে মানুহ আহিবলগীয়া নহয় কিন্তু থ্ৰু ভিডিঅ' কনফাৰেন্স সেমিনাৰ ৱৰ্কশ্বপ পাতি থাকিব পাৰিব ফিজিকেল সেমিনাৰ এণ্ড ৱৰ্কশ্বপ উইল নট বি হেল্ড ফৰ নেক্সট 6 মান্থ চৰকাৰে যদি গাড়ী ভাড়া লয় আমি ইভি ভেহিকলহে হায়াৰ কৰিবৰ বাবে সিদ্ধান্ত লৈছোঁ আৰু যিমান অসমত অল্ড ভেহিকল আছে 20 বছৰ 15 বছৰ পুৰণা যিমান পাৰি আমি স্ক্ৰেপিং কৰিবৰ কাৰণে আমি সিদ্ধান্ত লৈছোঁ दिनै नोंथांमोना मामाया मा फोरमायखो बुजिखाबाय जोंनि आसामनि सीएमआ मा फोरमायखो रोखा रोखा मोनथिखाबाय थ' मेनलि इउसिसिनि बाथ्राखौ लानानै गोबां सरसा नङासै होमबा नोंथांमोनाथ' निउस पर्टेलनि गेजेरजों निउसनि गेजेरजों गोबां माने दामनाय दा फोसावनायखौ नुगासिनो दङ थ' मेनलि फोरमायनानै होखाबाय आसाम केबिनेटनि गेजेरजों इउसिसिआ मा बुस्थु इउसिसिआव धर्मनि सोमोन्दै बा जाति समाजनि सोमोन्दै जेबो रुल थानाय नङा बेवहाय होननानै फोरमायदों जास्ट इउसिसिआव मोनब्रै रुल दङ होननानै बिथाङा फोरमायदों जे इउसिसिआव जाहैबाय मेनलि सेंग्रा सिख्ला हाबा जानाय संसार जानाय बेफोरनि सोमोन्दैखौल' लानानै बे इउसिसिखौ खालामनाय जादों होननानै आरो फैबाय थानाय आसाम बिधान सभानि जिथु जथुम बेहाय इउसिसिखौ 26 तारिखआवनो थिसननाय जासिगोन पास खालामनाय जासिगोन बेखौबो फोरमायबाय दा बेवहाय धोरोमखौ लानानै ख्रिस्टान हिन्दु मुस्लिम सिख जायखिजाया धर्मआ बेवहाय जेबो धर्म फालिनायनि रुल थानाय नङा दा बेफोरबायदि बाथ्राखौ रोखा रोखा फोरमायदों जास्ट बेहाय हाबा जायालासिनो सेंग्रा सिख्ला रिलेशनशिपआव थानो मोना आरो हौवा हिन्जावनि गेजेराव धोननि मोनथाया समान समान मोनथाय मोनगोन आरो 2-3 हिन्जाव लानो मोना आरो उइदाउट पारमिसन गैयालाबासिनो सोरबा बायदिया गुबुननि हिन्जाव गुबुनखौ लानाय दा सेंग्रा सिख्लाफोरा खारखुमानानै हाबा जानाय दा बिमा बिफानि गनायथि गैयालाबासिनो जेबो प्रमाण पत्र गैयालाबासिनो बेफोरबायदि हाबा खालामखुमानाय दा बेफोरबायदि माखासे रुल दङ दा बेफोरखौ फल' खालामनांगोन दा बेफोरनि थाखाय नैबे इउसिसिखौ बानायनाय जादों होननानै बिथाङा फोरमायदों स' बेयाव धर्म आरो बेहाय जेबो सोमोन्दो गैया आरो बिथाङा फोरमायखादों जे इउसिसिआ ट्राइबेल बा एसटि हारिनि गेजेराव इउसिसि रुला सोलिनाय नङा बा बेखौ ट्राइबेलफोरनियाव सोसननाय जानाय नङा बा जायफोरा एसटि माहारिफोर बर' गार' मिज'राम जायखिजाया ट्राइबेल हारिनि गेजेराव इउसिसिखौ सोसननाय जानाय नङा नन ट्राइबेल बिसोरनि गेजेरावसो नन ट्राइबेल समाजारिफोरनियावसो इउसिसिआ जागोन बे बाथ्राखौ रोखा रोखा फोरमायनानै होदों डक्टर हिमन्त बिश्व शर्मा मामाया दा अब्ला नोंथांमोना बुजिबाय इउसिसिनि सोमोन्दै डक्टर हिमन्त बिश्व शर्मा मामाया मा फोरमायखो थ' थांनाय जिथु अथेकिं जोंनि आसाम गोदान गभर्नमेन्टनि अथेकिं जानाय दा बेवहाय इन्डियानि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिया माखासे बाथ्रा फोसावनानै होलांखादोंमोन जिथु बिडिसिआव बेरायनाया बन्द जागोन बोसोरसिम थाखाय आरो पेट्रल डिजेलनि गारिखौ माने खमायनांगौ हायोब्ला इलेक्ट्रिकेल बा सलार सिस्टेमफोरनि गारिफोरखौ बांसिन इउज खालामनांगौ मानोना पेट्रल डिजेलनि दामा बिराद बारा जाबाय आरो बिडिसिनिफ्राय फैनाय माखासे जायखिजाया मुवा बेसाद मबाइल टबाइल जायखिजाया बुस्थुखौ इउज खालामनाया एसे माने क्ल'ज खालामगोन बा बेफोरखौ माने जों बाहाया मानोना बिडिसिनिफ्राय बिडिसि मैल्य खालामनायखौ जों एसे खमायगोन बा बिडिसिनिफ्राय जों माल लाबोनायखौ खमायगोन दा बेफोरबायदि आरो खरसाखौ जों खमायगोन थ' अब्ला आसामावबो बे बाथ्राखौ रोखा रोखा फोरमायबाय जे फैबाय थानाय समाव पेट्रल आरो डिजेलनि थाखाय आसाम गभर्नमेन्टआ 20% माने खमायसिगोन 20%
पेट्रल आरो डिजेल बायनायनि खरसाखौ माने 20% खमायनानै होसिगोन अब्ला जोङो बेखौ साननो हायो जे फैबाय थानाय समाव पेट्रल आरो डिजेला जोंनि थाखाय एसे माने टानमान बा एसे नारा नाथा गोब्राब जानो हागौ आरो अब्ला बेफोरबायदि बाहेरानिफ्राय बिथांमोना जायखिजाया बुस्थुखौनो लाबोआ आरो बिथांमोना जे MLA फोर मन्थ्रिफोर जायखिजायाफोरानो 6 मासनि थाखाय गोदान गारि लानो मोननाय नङा आरो जिखिनि गोजाम गारि दङ बेयावनो थाबायनांगोन आरो 6 मासनि गेजेराव गेदेर गेदेर सेमिनार बेफोरबायदि गेदेर गेदेर जथुमा खुंनाय जानाय नङा दा बेफोरबायदि माखासे केबिनेटनि गेजेरजों थिरांथा लानानै अफिसियेलि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा मामाया फोसावना होबाय आरो बिदेशिनिफ्राय सफैनाय बुस्थुफोरखौ जाय मन्थ्रि MLA बिथांमोना इउज खालामनो मोननाय नङा साधारन सुबुंफोरा खालामनो हागोन नाथाय मन्थ्रि MLA फोरा बिदेशियाव थांनोबो मोना बेरायनोबो मोना दा बेफोरबायदि माने भारतनि प्राइम मिनिस्टाराबो फोरमायदों आरो जोंनि आसामनि CM बिथाङाबो रोखा रोखा फोरमायना होबाय जे बिदेशआव बेरायनायखौबो खम खालामनांगौनो माने खम खालामनो नांगौनो माने थांनोनो माना होखाबाय आरो दा बेफोरबायदि अब्ला नोंथांमोना बुजिखाबाय बिनि सायाव नोंथांमोना मा फोरमायनो सानो आरो माबाफोर जुदि बुजिनांगौब्ला बुजियाखैब्ला नोंथांमोना कमेन्ट खालामनानै सोंहर अब्लानो नेक्स्ट भिडिअ लाबोगोन नोंथांमोना मा बुजायखो कमेन्ट सेक्सनाव थांनानै कमेन्ट खालामना फोरमायदो।